Euzu billahi mineşşeytanirracim. Bismillahirrahmanirrahim. Elhamdülillahi rabbil alamin vel akibetu lil muttaqin. Thumma's salatu vesselamu ala seyyidina ve nebiyyina bil Qasim Muhammed. Amma ba'du faqad qala Allahu Teala fil Kur'anil Mecid. Bismillahirrahmanirrahim. İnnellezîne âmenû ve amilu's-sâlihât seyec'alu lehumur-rahmanu vudda. Sadakallahul aliyyul azim. Parvardigari alamin sunçu seta şükür tevfik melio ki kelimat karo bayan tuhuncis khidmatas manz az şu İnkılab-ı İslami İranuk 42 veri guzran और अमिच याद वनकन ईरानस मज मनान अत मज बह सारे मुसलमानन मुबारकबाद पेश करान। यह सो इनकलाब यम इनकलाबन वहम सेंचुरी मज अजीम तहवुल ओन दुनियास मज या दुनियास मज जहन ओस यह कि दीनस तो कुरानस तो अहादीसन मज यानी दीन मुबीन इस्लामस मज छन यह सलाहियत कि तिम करन अख इस्लामी हुकूमत यन कुरान किस सायस मज कुरान केन कवानीनन मुताबिक पके यह नामुमकिन बल्कि महाल। अमा अख अजीम शख्सियत आई यमिस नाव इमाम खुमैनी रहमतुल्लाह अलैह तिम आई और साबित दितुक करित यह मुमकिन कि इस्लाम किस सायस मज हेको अस अख बेहतरीन हुकूमत इस्लामी हुकूमत कायम करित यह जन आइडियल हेक बनित हर लिहाज। सही दुश्मनों कर वारिया कोशिश कि यह नज़रिया युस इस्लामुक नज़रिया युस रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुंद नज़रिया यमिच बुनियाद पैगंबर नाज़नीन रहमतन लिल आलमीन त्रो तो यह नज़रिया यहान हसद सद बगज सद कीन सद मिटावन तम यहान साबित करें कि ना इस्लाम हेक न अख बेहतरीन आइडियल हुकूमत कायम करित। अमा इमाम खुमैनी रहमतुल्लाह अलैह ओन यह इनकलाब और अथ इनकलाबस मज युस बह यहान तुहंदिस खिदमतस मज अर्ज करुन कि कस खसूसियत सो यम खसूसियत से ये इनकलाब ब्रोह पोक और ये इनकलाब कामयाब गो। यकीनन अगर इस कह तहरीक यो तथ मुतलिक यो तहकीक करुन कि यह तहरीक कित पट पक ब्रोह यह कित पट पच ब्रोह और अथ मज कम रुकन असासी यम जन अथ तहरीकस ब्रोह पकनावान यकीनन तो यह सारी अत पे यकीन थावान कि ना त्रे चीज़ ज़रूरी अख कानून आसुन अख मकसद आसुन यथ मकसदस तहत पक यह इनकलाब या यह तहरीक ब्रोह कुन यह अख अहम योतन ताम ना अख मकसद आसे तोतन ताम अमे खतर अगर अवाम ते तैयार आसे अगर रहबर ते तैयार आसे तोतन ताम वात नी मंजिल मकसूदस कि योतन ताम ना अख मकसद मुशख्खस आसे अख अमे खतर गोल मुशख्खस आसे यथ तहत पकनावन अथ इनकलाबस ब्रोह कुन अथ तहरीकस ब्रोह कुन। और यकीनन येल इमाम खुमैनी रहमतुल्लाह अलैह ये इनकलाब ओन अथ मज ओस यकीनन मकसद अख सालेह हुकूमत अख इस्लामी हुकूमत अख इस्लामी निज़ाम यथ मज कुरान तो अहादीस रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नफिज गसन और तमकन कवानीनन तहत पकी इनकलाब यह अख मकसद इलाही निज़ामुक निफाज। और अथ मज ज़रूरी छुन यह कि सारी आसन मुसलमान पैगंबर नाज़नीन रहमतन लिल आलमीन ये तमो हुकूमत कायम कर तथ मज मतलब गैर मुसलमान तिहंद खतर पन अख सिस्टम अथ इस्लामस मज तथ तहत तम जिंदगी करान। तो दोयम यह कि कम मकसद आसन अलाव गछ अथ लुख आसन यम लुख यह इनकलाब अनन यम लुख अमे खतर तैयार आसन
यकीनन ईरान के लुक अम खतर तैयार और लुक कित पे तैयार क्या वजह कि हंसा तिमो कोर लब्बैक इमाम खुमैनी रहमतुल्लाह अलैह सन्द आवाज़ युथ मज इनकलाबुक असली कामयाबी हुंद राज पोशीद सो यही कथ कि इमाम युस जन इमाम पज पट यस मे आये मुबारक तुंदिस खिदमतस मज तिलावत कर बेशक तिम लुक यम ईमान अनान बे रुस अमल करान सयज अलहुमुर रहमान वुद्दा परवरदिगार आलम तिहंद खतर मोहब्बत करार दिवान यही रबित कि इमाम रहमतुल्लाह अलैह पान इलाही इंसान पान खुदाई इंसान पान खुदा दोस इंसान तिहुंद माय तो मोहब्बत लुकन मज योतन ताम न रहबर सुन माय मोहब्बत अवामस मज आसन तोतन ताम गस न अवाम त तैयार अमि खतर कह कि तिम यन तिम करन कुन आवाज पे लब्बैक इमामस मज यह खसूसियत कि यम नमाज शब परान यम तिथ पे जार जार आसान खुदाई सन्दस बारगाहस मज वदान और इल्मी सलाहियतस मज इमाम यकीनन अख अजीम शख्सियत और कुरानी लिहाज इल्मी लिहाज अत मज इमाम वारिया ब्रों दोयम कथ यह कि सियासी बसीरत यह जन जरूरत सो यकीनन इमामस वारिया तिम यम तस्बीह तुलान मस्जिद हुंद रुख करान अमा कुन विज तिमन हेकान धोख मिलित योतन ताम तिमन अवामस मज अवामच जमानच मकानच लुकन हिंज सियासतच पता आस मगर इमाम सह शख्स यमिस पज पट सियासी बसीरत सियासत पता तथ सायस मज आव इमाम ब्रोह ब्रोह और पकनोन अम मूजब लुक तैयार और इमामन त खो न धोख क्या तम वक्त यम यहान इमाम रहमतुल्लाह अलैह धोख दिन और तिमन जहनस मज कि इमाम वन यह हसा गस दीनी मदरसस मज अकिस दीनी स्कूलस मज कॉलेजस मज तत हसा परनाय चलाओ हुकूमत पाने मगर इमामन दुत साबित करित कि ना इस्लामस मज निज़ाम युस जन हेकि ब्रोह कुन पकित यथ मज रहनुमई आस कुरान तो हदीस यथ मज बड़ बड़ इंसान यम रुत गुजरे तिम आसन बेहतरीन नमूने अमल ये हुकूमत चलाने खतर और ब्याक चीज़ क्या जन रबित लुकन तो इमामस सत सायस मज ये इंसान ईमान अन ये ईमान अथ ईमान के सायस मज पज पठन मोहब्बत बढ़ान मोहब्बत बढ़ान ये वुचान इंसान खुदा दोस और ये रबित बढ़ान अत रबितस मज लुक तैयार आसान त्रेयम युस अहम सह खुद इमाम खुद सह रहबर युस अत तहरीकस ब्रोह कुन पकनाय अगर यमन पान तिथ पे वाट यम हेकोक न अलग कड़ित कह अमा ईमान युस जन युस अम तहरीक हुंद चलावन वोल इमाम रहमतुल्लाह अलैह सह पज पट ईमानस मज कामिल तिथ पठन कि कह हेकन तमिस तमे मकसद निश तमे ईमान सतन युस जन तमिस मज सह हेकन तमिस दूर करित कह शहीद मुतहरी रहमतुल्लाह अलैह फरमान दपान मे हसा वुच ये सह इमाम खुमैनी रहमतुल्लाह अलैह निश गो ये मुल्क बदर जुला वतन इमाम रहमतुल्लाह अलैह तम विज और तम पत हर विजन और शहीद मुतहरी रहमतुल्लाह अलैह वनान दपान मे हसा वुच अमिस मज चोर चीज़ तिम यमो चोरो चीज़ों सतन मे तोर फिक्र कि इमाम हसा कामिल इंसान और यह हसा हेके यह पकनयित यह तहरीक अख वुच मे तमिस यह कि तमिस पन्निस मकसदस पे ईमान आमन बिहदफिही अमिस हसा पन्निस मकसद युस जन मकसद इमाम रहमतुल्लाह अलैह सह इलाही निज़ाम कायम करन तथ मज तमिस पज पट ईमान बे तम हसा आमन बिसबीलिही और यस वथ तम इंतखाब कर यथ वत मज न गडनथ गन न कह चीज़ बल्कि अवामुक युस ताकत तथ अवाम किस ताकतस पे इमामस भरोस और तवै यम विज इमामन नाद लोय लुकन लुक तैयार युस वथ इंतखाब करन तमिस पता यह वथ सो वथ
यस जन पज पट इलाही वत और अत मज कामयाबी मुसलमानन इंसानन बशरियतस आमन बिकौलिही पन्ने कथ पेट ओसुस ईमान अम सत लुकन मतलब अख रूहिया मिलान अख एनर्जी मिलान अख ताकत मिलान ये इंसानस ईमान आस पन्ने कथ सत मतलब लुकन मज सु ईमान सु भरोस इमाम रहमतुल्लाह अलैहिस पे कि तिम अत पे लबैक करान बे हसा वुच मे तमिस मज आमन बिरब्बिही यानी इमाम रहमतुल्लाह अलैहिस ईमान पन्निस खुदावंद करीमस पे यानी अगर इमामस कह वन है कि चन सा कहन त मगर इमाम बड़ मुतमइन सान इत्मिनान सान अत मकसदस मज तवे वोन बह छुस तह सारनी आलो दिवान इन्नमा अइदुकुम तुम बस सो तुम वसीयत करान यानी कुरान आयत अन तक़ूमु लिल्लाह तुम वथियो कयाम करो खड़ा गो खुदा सद खतर चाहे अख नफर चाहे वारिया आसन यानी इमामस अत पे पूर भरोस कि अत क़यामस अत खतर हसा अगर न कहन त बस पान तैयार कम से कम यस अमिस जिम्मेदारी कुरान लिहाज रवायतों लिहाज यस जन तमिस जिम्मेदारी अमिस यह एहसास कि ना मे सा पज अंजाम दिन तवे इंसानस यूता भरोस आस खुदायस पे यूता भरोस आस कुरानस पे यूता भरोस आस अहादीसन पे यूता अत मज इंसान साबित आसे अथ ईमान के सायस मज हेकि ब्रोह कुन पकित और इमाम रहमतुल्लाह अलैह सन्ज यह सठा कोशिश अत मज ती ईमान शहीद मुतहरी रहमतुल्लाह अलैह वनान यम चोर चीज़ यानी मकसदस पे ईमान अत वत पे ईमान पन्न कथन पे ईमान परवरदिगार आलमीन वहदुल्ला शरीकस पे ईमान अवामस मज यस जन महबूबियत इमाम सन्ज सह अमकुई नतीजे आमन बिरब्बि क्या तमिस ईमान पन्निस परवरदिगार आलमस अमे सब बनो मतलब यह इनकलाब यह हसा आव वजूदस मजन इमामस मज आस कह तिम खसूसियात यमो सु अवामस मज त महबूब और प्रेत जे सारी लब्बैक करान अख खसूसियत तिमन शुजाअत बहादुर इमाम सह न खोचान क्या अगर अड़न रहबरन खोचनावान दुनियाहस मज खोचनावान के मारोत या ये तिम पथ पन्न यमन एतकादन मज पन्न मकसदन मज तिम पथ मगर इमाम यम विज ईरानस मज जेलस मज इमामन वोन तम विज अगर फांसी त खारन इमामस तोत कर बह अत हुकूमत सलाह तो मशवर अत हुकूमत सत रोज बह क्या हुकूमत जुल्मच हुकूमत अत हुकूमतस मज न इस्लामस सत अगर इमाम रहमतुल्लाह अलैह तम विज वन दपान मे सा पन दिल पन सोरे पान थोमुत तैयार अमि खतर कि अगर मे नेजन त खारन अगर मे मारन अगर मोन सर नेजस त सवार करन मे सा अमुक खौफ कहें अख रेशियुक अख बेहतरीन साइंटिस्ट जोकोफ अम वोनमुत येल बह इमामस निश आउस मे हसा वुच अमिस मज अख कवि इराद अमिस मज हसा वुच मे पन्निस मकसदस ताम वातन खतर अख बेहतरीन अख इराद यम इराद यह हेकि ब्रोह पकित और अमिस नसा हेक न अथ मज कहन त मतलब पथ फेरित और युस अमिस रहबर वनान इनसा यह कि यह आसे खुमैनी सबन पाने पन्ने खतर यह इनवान तो यह अक्सर प्रत कुन पार्टी मज कोशिश आसान यह कि युस यह इनवान यह गछ मे आसुन पाने कोशिश करान सो हासिल करने खतर मगर इमाम हमेश वनान कि बह हसा खदिम बह हसा अवामुक खदमत गुजार मगर यम लुखै कि यम जन इमामस वनान पन रहबर ईमान पगह कयामतस पे ईमान इश्क अत मकसदस ब्या खसूसियत यस इमाम रहमतुल्लाह अलैह सो यह कि तमिस मज साद जिंदगी करान सो न तिम अमीरन हज जिंदगी गुजारान कह बल्कि सह हमेशा यह कोशिश करान कि साद जिंदगी कर
یِتھ پٲٹھۍ عام اکھ اِنسان زندگی کران چھُ واریاہ یِم زن یِوان ٲسۍ انٹرویو ہٮ۪نہِ اِمام رحمتہ اللہ علیہس تِمن تہِ اوس یہِ احساس گژھان کہِ تِمن اوس بوٗٹھ پٮ۪وان کڑُن تِمن اوس پٮ۪وان تتٮ۪ن عام اکھ وگوا ہیوٗ یِتھ پٲٹھۍ تتہِ اسہِ پننِس ماحولس منٛز چھُ یِتھے پٲٹھۍ یُس زن ییٚتہِ ماحول چھُ اکھ عام سادٕ بستر سادٕ یُس زن فرش اوس تتھ پٮ۪ٹھ ٲسۍ سٲری یِوان اور تتہِ اوس نہٕ کٲنٛسہِ یہِ احساس گژھان کہِ أسۍ چھِ مطلب ییٚتٮ۪ن کُنہِ أمیٖر گرس منٛز کُنہِ أمیٖر رئیٖسس نِش چھِ أسۍ وٕنکٮ۪ن توے ونان اکھ امریکہُک اوس اکھ رِپورٹر ییٚلہِ مایک والاس چھُ أمِس ناو مےٚ ہسا سُہ چھُ پانہٕ ونان دپان چھُ ییٚلہِ بہٕ ژاوُس بہٕ ہسا گوس امہِ سۭتۍ مُتٲثر اور مےٚ ہسا باسیو ساروی کھۄتہٕ باہوش ساروی کھۄتہٕ چالاک یُس مےٚ پنُن اکھ سبجکٹ چھُ رِپورٹنگ منٛز کہِ بہٕ ہسا ہٮ۪کہٕ اورٕچ کتھ کٔڑِتھ مگر اِمامس سۭتۍ ییٚلہِ بہٕ کتھ اوسُس کران مےٚ ہسا اوس تران فکرِ کہِ نہ اِمام چھُ تمہِ برونٛہٕے یہِ سمجھان کہِ یِم بہٕ کیٛاہ چھُس یژھان اور اِمام اوس پننہِ حسابن تمہِ خٲطرٕ جواب آسان قٲیِم کوٚرمُت بیٛاکھ اوس یہِ کہِ خصوٗصیت کہِ اِمام رحمتہ اللہ علیہس کہِ لُکھ ٲسۍ اتھ تحریٖکس سۭتۍ امِکۍ وجوٗہات کیٛاہ ٲسۍ اگر أسۍ یۄس مےٚ آیے مُبارکہٕ تُہنٛدِس خدمتس منٛز تِلاوت کٔر کہِ پروردگارِ عالم ونان تِم انسان یِم ایٖمان انن بیٚیہِ عملہِ صالح انجام دِن لُکن منٛز ہسا چھُ پروردگارِ عالم سیجعل لہم الرحمانُ وُدا تِمن منٛز ہسا چھُ پروردگارِ عالم اکھ ماے تہٕ محبت تراوان اور ییٚلہِ ماے محبت آسہِ تمہِ وِزِ چھُ انسان ماننہٕ خٲطرٕ تیار یِہے اوس سُہ رٲبطہٕ عوامس تہٕ اِمامس یُس زن اکھ عظیٖم رٲبطہٕ اوس یُس نہٕ کُنہِ چیٖزس سۭتۍ ہیٚکہِ ہا ژھیٚنِتھ سُہ اوس یِہے کہِ لُکن منٛز ہسا ٲس اِمام رحمتہ اللہ علیہس سۭتۍ سُہ رٲبطہٕ یُس تٔمِس خۄداوندِ کریٖمس سۭتۍ اوس اور تمہِ رٲبطہٕ سۭتۍ ہسا ہیٚکہِ یہِ انقلاب کامیاب گٔژھِتھ اور کُنہِ تنظیٖمس سۭتۍ وابستہٕ اوس نہٕ اِمام اور تمہِ وِزِ تہِ اِمام ییٚمہِ وِزِ فرانسس منٛز اوس تمہِ وِزِ تہِ اِمام ییٚمہِ وِزِ عراقس منٛز اوس تمہِ وِزِ تہِ اِمام ییٚلہِ ایٖرانس منٛز اوس ہر وِزِ اوس اِمام رحمتہ اللہ علیہس اکھ خاص رٲبطہٕ لُکن سۭتۍ أکِس رہبرس گژھِ آسُن عوامس سۭتۍ اکھ خاص رٲبطہٕ یتھ رٲبطہٕ کِس سایس منٛز مگر یہِ رٲبطہٕ کمہِ موٗجوٗب گژھِ آسُن یہِ گژھِ خۄدٲیی رٲبطہٕ آسُن اتھ خۄدٲیی رٲبطس منٛزٕے چھُ ہٮ۪کان یہِ انسان کامیٲبی ہٕنٛدِس منزلس تام وٲتِتھ اور اُمید چھِ اللہ تعالیٰ کرِ ہمیشہِ کامیاب مُسلمانن اور یقیٖنن یۄس کوٗشش اِمام رحمتہ اللہ علیہن کٔر امہِ خٲطرٕ کہِ قرآنُک نظام یُس زن چھُ سُہ نظام پکہِ برونٛہہ اور تتھ نظامس عملی میدانس منٛز صحیح چھُ واریاہ کوٗشش آیہِ کرنہٕ کہِ اسلام یی مانناونہٕ لُکن منٛز یہِ ہسا چھُ اکھ وُلٹہٕ دیٖن یہِ ہسا چھُ انسانہٕ مطلب خش کرناوان بے دردی سان قتل یِم زن تُہۍ وٕچھان چھِو وٕنکٮ۪ن مگر ییٚلہِ أسۍ حقیٖقت وٕچھو اسلامٕچ تتھ منٛز چھُ ماے محبت عطوٗفت مہربان اکھ أکِس سۭتۍ آسُن اور أتی ترِ فکرِ لُکن کوٗتاہ ماے محبت اوس اگر انسان خۄدٲیی آسہِ لُکن تہٕ اِمامس کوٗتاہ اوس پانہٕ ؤنۍ رٲبطہٕ ییٚمہِ وِزِ اِمام ییٚمہِ دُنیا درٛاے تمہِ وِزِ ٲسۍ 1,02,00,000 لُکھ ٲسۍ تتھ جنازس پتہٕ یتھ جنازس یِم لُکھ پتہٕ آسنہٕ سۭتۍ یہِ ثٲبت کران کہِ اسہِ اوس اکھ خاص رٲبطہٕ اِمامس سۭتۍ اور پوٗرٕ دُنیاہس منٛز یِم نہٕ ہیٚکۍ یِتھ ایٖرانس منٛز یِم نہٕ ہیٚکۍ تتھ جنازس منٛز یِتھ مگر یہِ ثٲبت آو دُنیاہس منٛز گۄڈنیُک جناز چھُ ییٖتیاہ لُکھ یتھ پتہٕ ٲسۍ سُہ چھُ اِمام خُمینی رحمتہ اللہ علیہ سُنٛد وجہ کیٛاہ اوس وجہ اوس یِہے کہِ نہ ٲس اِمامس پراپرٹی نہ ٲس اِمامس باقٕے چیٖز بلکہِ سُہ ماے تہٕ محبت سُہ ایٖمان یُس پروردگارِ عالمس سۭتۍ اوس تٔمِس اور تٔتھۍ ایٖمان کِس سایس منٛز ہیٚکہِ یہِ کامیاب گٔژھِتھ دعا کرو پروردگارِ عالمس کُن دوٚپُس خۄدایا توفیٖق دِ اتھ ایٖمانس اسہِ تہِ پٔزۍ پٲٹھۍ ایٖماندار بنُن اور پٔزۍ پٲٹھۍ دِ اسہِ یُس انقلاب اسلامی ایٖران یُس زن اکھ نموٗنہٕ بنیو یقیٖنن اتھ منٛز تہِ آسان کینٛہہ مسٲیل مگر اکھ کوٗشش ٲس یہِ کوٗشش دِ اسہِ توفیٖق عملی میدانس منٛز
पान ते वर्तावनुच और अमल करनुक। व आखिरु दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।